उनकी टिकियाँ। तुम्हें भी टिक्का पियाएं। नहीं अच्छी। करेला पूरा लंबा। हाँ, वो नहीं चाने। हाँ, सही। हल्की पियत अबे तो, छोटी। तुम्हें का करने, बे तो अच्छी बढ़िया चिटपिटी बनाए, गाओ। लेकिन रंगीला जी सुन रहे? हाँ, बोलो। अब तो ऐसे लगत कि अपन दोई लड़ लिए। अच्छा। और का? लड़ने हैं। हाँ। तो हमसे का लेते जे बैठे भैया, जे कहे के 5-6 साल हो गए तुम्हारे संगे, आज ले तुम्हारी ताकत नहीं देखी कि तुम में कितनी ताकत है। अच्छा। आज इते आई गए सो तुम्हारी ताकत देखे ले। हम आई? हाँ। अच्छा मैदान है बढ़िया तई। आओ सो तई लिपड़ के अपने बस अपने नाक में कुलाटे खात रहे। इसे सुनो। रंगीला जी, आप झेप क्यों रहे? आवाज खुलकर बोलो। जो माइक तनक कम है हमारो। तो माइक बढ़ा भैया। थोड़ो सो बढ़ा दो इधर। हाँ, हेलो। सुनो। हाँ, बोलो। के गोरे बदन छाई तंदुरुस्ती। आए बढ़िया 18 साल की उमर है, वहीं लड़ लो, फायदा में रहो। सुन रहे? बिल्कुल सुन रहे हम। के गोरे बदन छाई तंदुरुस्ती, ओ आजा रंगीला लड़ लेवे कुश्ती। गोरे बदन छाई तंदुरुस्ती, ऐसे लगत लड़ लेवे कुश्ती। गोरे बदन छाई तंदुरुस्ती, आजा हो रंगीला लड़ लेवे कुश्ती। गोरे बदन छाई तंदुरुस्ती, ऐसे लगत लड़ लेवे कुश्ती। लेकिन हमसे तो जब चाहे लड़ लई तुमने। जी भैया बैठी, इनसे लड़ के देखो एक दाएं। लड़ ले। हाँ? ओए देख, ओए देखो जी ना बैठी। अच्छा, उन्हें काय लड़वा रहे, तुम लड़ो। एक बे बैठे बब्बा, उनसे लड़ो जब पाए पतो। बब्बन से नहीं लड़त। काय? लेकिन सुनो। बब्बन से लड़ो तो कौन ने जानी। और का? गोरी। गोरी रे, रे। ए राजा। अरे भाई, उमें तुम्हारो कसूर नहीं है, उमें तुम्हारी गलती थोड़ी है जो कह रहे हैं कि आजा रंगीला लड़ लेवे कुश्ती। लड़ लो यार। तुम्हारी गलती नहीं है, तुम्हारी उमरिया को दोष है जो, तुम्हारी उमर को दोष है जो। काहे? हाँ। अरे ढीली चोली भई तोरी कश्ती। भाई, पहले ढीली ढीली हती, अब बिल्कुल तंग हो गई, कस गई। अब हो गए लड़वे लायक। लड़वे लायक। यही से तो तुमसे कह रहे कि एक बार हो जाए। यही से। तुम में ताकत मांगे देनी है, हम लोग फालतू की बातें ना करेंगे। आओ तुम में, आओ, आओ। I love you तुमसे। यही से कह रहे का? हाँ। अरे ढीली चोली भई तोरी कश्ती, सो तोए चढ़ी जवानी की मस्ती। ढीली चोली भई तोरी कश्ती, तोए चढ़ी जवानी की मस्ती। से कह रहे हैं आपसे। ए उमठ उमठ मोरे नग नग जावे, मीठी मीठी पीर, मीठी मीठी पीर आवे। कैसे? हाँ, बोलो। ए उमठ उमठ मोरे नग नग जावे, मीठी मीठी पीर आवे, मीठी मीठी पीर आवे, मीठी मीठी पीर आवे। ओ काय? के 16 साल उमर की चुस्ती। सुन रहे? और का? सुन रहे? अरे 16 साल उमर की चुस्ती, आजा हो करिया लड़ लेवे कुश्ती। 16 साल उमर की चुस्ती, आजा रंगीला लड़ लेवे कुश्ती। लेकिन अरे यार, हम इशारो समझत नहीं है, तुम इशारे में का कह रहे? तुम लड़ लो, दारू पिए में हम तुम्हें पटक दें, तुम ना जीत पाओ हमसे। लेकिन सुनो। हाँ। अब ऐसन खां तो पटक देओ तुम। जतवा सही है। लेकिन सुनो, अरे हम 100 कोऊ अगर मिल जातो का कर लो तुम? तो गोरा गोरा ढीलो पर जातो, गोरा गोरा ढीलो पर जातो, गोरा गोरा ढीलो पर जातो। ऐसे तो तुमसे कह रहे कि एक बार हो जाए कि तुम जीत रहे कि हम जीत रहे। हो जाए, बिल्कुल हो जाए। ताली बजा दो, हमारी कुश्ती हो रही। अरे हम 100 कोऊ अगर मिल जातो, तो गोरा गोरा ढीलो पर जातो, गोरा गोरा ढीलो पर जातो, गोरा गोरा ढीलो पर जातो। और फिर होतो का? का होतो? फिर तो ऐसो होतो। कैसो? के लड़बे रोजऊं रोज तरसती। सो हम रोज लड़ते, आ जाओ। फिर तो जा कहती कि भाई साहब आज तो फिर लड़ने दो दे। नहीं है? हाँ, फिर हम कहते तीन दे, तुम कहती चार दे। हाँ। अरे लड़बे रोजऊं रोज तरसती, सो तोए चढ़ी बढ़िया जवानी की मस्ती। लड़बे रोजऊं ये रोज तरसती, हाँ तोए चढ़ी जवानी की। लेकिन सुनो हमारी। हाँ, बोलो। तुम जो कह रहे कि लड़बे रोजऊं रोज तरसती। सही बात है, कह रहे। अबे हमने एक बार नहीं लड़ो, यही से मन हो रहा तुमसे लड़बे को। यही तो बात है, बेऊ तो हम चाहत नहीं है कि अगर तुम एक बार लड़ गई तो फिर तुम्हें जई रोज हमें तो लड़ने हैं। कह दे राम। कहे आप बताओ लड़ लेवें? देखो उनने भी कह दई। अच्छा। लड़ने हैं। लड़ने हैं। लेकिन सुनो। हाँ, बोलो। 5000 की कुश्ती। दंगल। हम जीते सो हम ले दे। हाँ, बिल्कुल। अच्छा। बिल्कुल, सुबह अखाड़ो खुदवाइयो, हमन दो जने लाए लंगोटा लगा के। हाँ। इसे। देखो, बिना लंगोटा के हम कुश्ती नहीं लड़े। अच्छा। तुम्हें लगाउने आए तो लड़ें हम। इसे सुनो। अरे मन में कछु भरी ना राती, ए मन में कछु भरी ना राती, ये कई बेर सुन रहे हैं। अगर एक भी मौका मिल रहा तो आपके संग। एक ही बार में पूरी कसर हो जाए। बिल्कुल। किधर राम जी? बहुत दिन के लाने। अच्छा, होए सर। हाँ, ई से। हाँ, बोल। अरे मन में कछु भरी ना राखी, एक ही बेर कसर कर जाती, एक ही बेर कसर कर जाती, एक ही बेर कसर कर जाती। और हाँ, फिर? और रंगीला हो जाती सुस्ती। सुन रहे? जो गाय। ऐसे सुस्ती हो जाती। अच्छा, एक और सुस्ती। हाँ। अच्छा, अच्छा। चलो। अरे रंगीला हो जाती सुस्ती, ऐसे लगत लड़ने में कुश्ती। गोरे बदन चाही तंदुरुस्ती, आजा रंगीला लड़ने में कुश्ती। लेकिन कह रही के मन में कछु भरी ना रहती और एक ही बेर कसर कर जाती। लेकिन हम कह रहे हैं, सुनो, के हो गओ ब्याह पति बुलवा लो, फिर मन की कसर रोज करवा लो, ये मन की कसर रोज करवा लो, मन की कसर रोज करवा लो। अबे हल्के है, पति बुलात नहीं है। किधर हम? सही में। काहे नहीं? बड़े हो जाए तो चले रे पति लोग। अच्छा, अब एक और दूध अब पिया। पियाओ तो का दिक्कत है? लेकिन सुनो। हाँ। अरी हो गओ ब्याह पति बुलवा लो, फिर मन की कसर रोज करवा लो। काहे? वो जब दो जने संगे रहो तो हुई का? अरे जबई रंगीला बने गिरस्ती। काहे तुम नहीं बना सकत का? अब जैसे दो जने रहे तो फिर मतलब हमें तो तुमसे लड़ना, उनसे नहीं लड़ने। अच्छा। हम उनकी कुश्ती से अफरे नहीं हैं। किधर हम? हाँ। अरे जबई रंगीला बने गिरस्ती, सो तोए चढ़ी। रंगीला लड़ लेबे कुश्ती, गोरे बदन चाही तंदुरुस्ती, ऐसे लगत लड़ लेबे कुश्ती। अरे चोरी भई गिरस्ती, तोए चढ़ी अरे तोए चढ़ी जवानी की मस्ती, हाँ तोए चढ़ी जवानी।